कोन कथे रे? हैं? कि हमन घर म जे औरत मन रथे, ओमन नौकरी नइ करन करके? ए, हमन के ना सरकारी नौकरी हे, सरकारी नौकरी। त ए नौकरी ले ना कोनो निकाले नइ सकय हमन ला, समझा बहिनी मन? हाँ, एकदम ठसके के साथ रहे करा, ठसके के साथ, समझा? हाँ, बतावा, हमन के गवर्नमेंट नौकरी ला कोन लेहे सकही? एकदम चैलेंज करके बोल, नंद ला, सास ला, डेढ़ सास ला, जतका कन हावय ना, सब ला, ए सास, ओ सास, फलाना ननद, ढेकाना ननद, सब ला चैलेंज करा, ले लेवा मोर नौकरी, ले लेवा करके। हाँ, कोनो नइ लेवय, कोनो नइ लेवय। 100 डिग्री मा कोन खाना बनाही, कोन झाड़ू पोछा बर्तन गरुआ बछिया करही? कोनो नइ करय, कोनो नइ करय। त हमन के ना नौकरी ना एकदम पक्का नौकरी हे, पक्का नौकरी। त यदि मन नइ करे ना, त अइसे बइठ जाए करा अउ कहे करा, "नइ करंव अभी मैं काम, जावा।" हाँ, अइसे बोल दे करा, "नइ करंव अभी, जतका बेर मन होही ततका बेर करिहां," अइसे करके। देखिहा ना, आही, "ए चल ना, लइका ला संभाल दे, ए चल ना, भात ला रांध दे, ए चल ना, गरुआ बछिया ला पानी पिया दे।" हाँ, त वो इसने अपन आप ला एकदम वो समझना, हमन गवर्नमेंट नौकरी मन, गवर्नमेंट नौकरी 100 प्रतिशत कोनो नइ निकाले सकय, समझा? हाँ, कोनो निकाल के देखय तो 2 दिन के छुट्टी मांगथन, त एमन के हाथ म आ जाथे सब कुछ, नहीं? हैं? फेर एमन हमन ला निकाल दिही हमन के नौकरी से? नइ निकालय, नइ निकालय। 100 घा, दिन म 100 घा तुमन चैलेंज करा। हाँ, कि निकाल के देखा ना, निकाल के देखा ना, ले लेवा मोर पोस्ट, ले लेवा मोर पोस्ट कहिहा। हाँ, मैं देहे बर तैयार हूँ अपन पोस्ट ला बोलिहा। हाँ, कोनो नइ लेवय बहिनी, कोनो नइ लेवय, समझे? हाँ, त अपन आप ला ना अतका दीनहीन, निर्बल नइ समझना हे, एकदम खुल्लेआम धमकी देवा, खुल्लेआम। हाँ, रख लेवा दूसर नौकरी म तुमन ला कोनो मिलत हे त, अइसने? हाँ, टाइम तो मिलय नहीं बहिनी, हैं? जादा पावर देखाहा त छोड़ के चल देथे, त हमन के अतका नइ हे का? हमू मन छोड़ के चल देबो, अइसने पावर देखाना हे हमन ला, समझा? गवर्नमेंट नौकरी म हन हमन, गवर्नमेंट नौकरी म, भले पइसा नइ पान त का होगे, हाँ, रोब से रहना हे, हाँ।